भवानी की जय। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। सोमालाल महाराज की जय। चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ति, हाव, परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज। वा। भाईयो। हाव। आज येन बापदादा के के, जुने वडलो पारजीत आपणेन। के के, के के? की बेटा, जुनो भजन। हाव। येन काई के के? जुनो भजन। जुनो भजन। जुनो भजन चालू करे बाद। हाव। याडी जगदंबा बापू सेवालाल महाराज। वा। येन उपस्थित करणा जनाई जुनो भजन चालू वच महाराज। वा, वा। अब, हा, आपण याडी जगदंबा, हा, बापू सेवालाल महाराज, वा। बापू सोमालाल महाराज, वा। संस्थान रामगाव खेकडी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ। वा। मन साथ देवाळ भक्तगण। वा। महंत श्री हीरासिंग महाराज, वा, अध्यक्ष रामगाव, डोमासिंग कारभारी रामगाव, रामलाल महाराज रामगाव, लक्ष्मण रुपला जाधव मोख, वा। दत्ताभाऊ आडे रामगाव, सुखदेव पवार, हमार भाणजो रेवाळो रामगाव, वा। आणि हमार गामे लाख खिंड ये गामेरो चंपत हुना चव्हाण, ई असो आपण ये व्यासपीठेवर लान उपस्थित किदे छ। वंदुरे माईती, माध्यमे माईती कॅसेट निकळरी छ। वसोच मन भजनी जो मंडळ छ, रामगाव खेकडी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ। वंदुरो भजन बोलेवाळो महाराज हरिभक्त पारायण फुलसिंग महाराज लाखखिंड, हरिभक्त पारायण फुलसिंग महाराज लाखखिंड, वोन साथ देवाळ हमारो भाणजो विठ्ठल भाऊ आडे रामगाव, वसोच मारो भाणजो भीमराव चव्हाण रामगाव, रमेश सीताराम आडे रामगाव, किशोर राजू राठोड रामगाव, रमेश देवसिंग राठोड रामगाव, संदीप राठोड रामगाव, ये मन साथ देवाळ छ आणि वंदूर पगेती म व्यासपीठेवर मन उपस्थित किदे छ। अब हम लगेच आंगेर कार्यक्रम चालू करेवाळ छा। वा। वसोच, हा, कार्यक्रम चालू करे आंग हमारो परम पूज्य हीरासिंग महाराज, ई महाराजेरो अध्यक्ष करिये, महाराजेरो स्वागत करिये। ओन म विनंती करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल। माळ, माळ। तू नाक दे महाराजेर कडे। तू नाको महाराजेर कडे। हा, उभं आहे ना। अन ऊज माळा काढताना त्याच्या काही महाराजेर कडे नाक। तू महाराजेर कडे नाक। तू थाळी पकड। ये महाराजेर गळे माई नाक। चंपत बेन कोणते, चंपत बेन। वरकन, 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 चंपत। महाराजेर गळे माई नाक। महाराज बो। टाळी बजाव। माळा तार गळे मध्ये पड रे। चला, रेकॉर्डिंग चालू। बोल भवानी की जय। जोडू म यार दास जगदंबन। आसो मारो समरेलो। वा, वा। जोडू म यार दास जगदंबन। आसो मारो समरेलो। आडर देवी आव। तारे वागे ना भीड़। वा, वा, वा। मंडळीरी छ यार दास बाबालालेना। आसो मंडळी री छ यार दास बाबालालेन। आडण बापू आव। तुळारामेन भीड। वा भाई वा। दगिया री छ यार दास जेता जदीन। सुमार सुमार लो। जोडू म यार दास जेता जदीन। सुमार सुमार लो। आडण जदी आव। गंगा सागरेन वीर। वा वा। झडरू जद मारे नावे। बाबू आवणो। मरवाजा बोलेणो। महाराज। हाव। आपण भजन चालू किदे। किदे, किदे। याडी जगदंबान प्रार्थना किदे। हाव। बापू सेवालाल महाराजेन किदे। किदे। बापू जेतालाल महाराजेन किदे। हाव। बापू सोमालाल महाराजेन किदे। वा भाई वा। आता सेन उपस्थित किदे। हा। संत महासंत केगे महाराज। केगे, केगे। से केते आरेचा मुंडेती, देव देखे तो काही आखीती। काही आखीती रे। आता अन बेसगे तिन्ही चारी देवी देवता। वा, वा। पण दिकारेच काही केनी। कोनी। कोनी दिकारे। हा। वर सारू भगवान सेवालाल महाराजेरो वचन छ। अच्छा, अच्छा। की जो कोई केलागो साधु संत भक्ते भगवाने वळखेर विये। हा। वन वरो केलागो भक्त बणो लागत। बणो लागत। बापू तो केगो की जो केलागो सद्भगत बणिये मन वळखेवाळो छ। हा। आता सद्भगत लागत महाराज। वा वा लागत। आज वंदूर नामेरो आता भजन चालरोच। चालरोच। वंदूर नामेरो गजर चालरोच। चालरोच। पोरा उमरी रामगाम डोरली छोडते आज भेटेच। जद भगवानेरो गजर जर। हा, हा। वोत श्री हरी हजर झर। जद मोतीवाळेरो गजर झर। वोत श्री हरी हजर झर। सेन पोसेवाळेरो गजर झर। वोत श्री हरी हजर झर। आता मोतीवाळेरो गजर झर। वोत श्री हरी हजर झर। महाराज, हाव। भजन काई को? काई को रे? की जत भगवानेरो गजर छ। हाव, वोत श्री हरी हजर छ रे। आज देवी देवता आज बेटेच महाराज। बेटे, बेटे। कारण हाव। वंदूर नामेर वाजा वाजरो छ। वाजरो, वाजरो। संत महासंत केगे। केगे, केगे। भाविकांच्या मेळात दिसला हरी। हरी। आज मेळोच महाराज। वा, वा। पाची भाईरो मेळोच। मेळोच। से भक्तगण आपणे कन बेटेच। बेटेच। देवी देवता सुद्धा आन बेटेच। अच्छा। करतानी हाव। जत बाजी नगारा थाळी। हा। भजन बोलरी मंडळी। बापू पोरा छोडन। उदा श्री हरी हाजर छ रे। सेन पोसेवाळेरो गजर। उदा श्री हरी हाजर छ। जत बाजी नगारा थाळी। भजन बोलरी मंडळी। वा, वा। बापू पोरा छोडन। वा, वा। उदा श्री हरी हाजर छ रे। सेन पोसेवाळेरो गजर। उदा श्री हरी हाजर छ। महाराज, हा। हमार भजनेम के आपण। काय केरे? जत बाजिये नगारा थाळी। भजन बोलरी कला मंडळी। बापू पोरा छोडन आज। आवता। भगवान सेवालाल महाराज। हा। आता अन बेटो महाराज। बेटो, आज बेटो। पोरिया कडेम छेनी मोतीवाळो। छेनी। कहा? का छेनी? की देवेर मनक्या चावच तो देवघर बेटो आवच। देवघर बेटो आवच रे। आज आवगो सेवा भाया तुम्हारा। वा, वा। कारण? हा। ये भजने पर। हा। मार गामेरो। हा। चंपत हुना चव्हाण, हा। मार तांडेरो नायक, नायक। मार सेवा भायार मंदिरे पर, हा। आवडा मनेती तन मन धनेती अर्पण करत महाराज। देख। तन मन धन अर्पण करत। अर्पण करत। आज तीन गामेन, हा। पुरणेर पोळी पंगत देवाळ सेवा भायार नामेती। अच्छा, अच्छा। घी, दूध जे चाय जकोण, हा। तने मनेती, मोठे मनेती। मोठे मनेती। ए भजने पर 501 रुपया, हा। वर्षामध्ये बहुमान मळो। वा, वा, हुकारा भरेवाळेन देवण लागेनी महाराज। कोणी, कोणी, ई केनी देवण लागेनी, ई महाराज रोचा। ठीक छ। महाराज, हा। आवडा भला बहुमान दिनो। अच्छा। कारण, हा। मन मेरा मंदिर, सेवा मेरी पूजा। वा। आज बरोबर मन मंदिर छ महाराज। अच्छा, अच्छा। कारण वर्षामध्ये 501 रुपया बहुमान मळो आपणेन। वा, वा, वा। कारण जत भगवानेरो गजर। उदा श्री हरी हाजर छ रे। जत सेवा भायारो गजर। उदा श्री हरी हाजर छ। जत बाजिये टाळ मृदंग। ओत हुबो वेरो पांडुरंग। वा, वा। ऊ पंढरी छोडन। उदा श्री हरी हाजर छ रे। हा। भगवानेरो गजर। उदा श्री हरी हाजर छ। महाराज, मारो भतीजो रमेश राठोड, वा, वा। रेवाळो रामगाम डोरली। डोरली। वर्षामुती 21 रुपया बहुमान मळो। वा, वा। ऊ एक हातेती दिनो तो सेवा भावन 1000 हातेती महाराज। हातेती दिनो। हबाल आपण भजनेम के की जत बाजिये टाळ मृदंग। ओत हुबो रो पांडुरंग। ऊ पंढरी छोडन आवच। वा, वा। महाराज, हा। संत महासंत केगे, केगे, केगे। देवेन मनक्या लागच। हा। आपकानी साले माई आषाढी एकादशी रांग। हा। अनेक भक्तगण सांप्रदायिक लोक पगेती चले जा रे। चले जा रे। मग वर गणना करो, हा। की बा लोक पगेती झाले। वा। येतून पग भुंजाय देनी भगवान। हा। येतून काटो भंजे देनी। भंजे देनी। येतून तडको लागे देनी। हा। महाराज, हा। भगवान भक्तीर पाठी राखारच। अच्छा, अच्छा। कारण, हा। ओ माहुरे मा पेटेच मंत। वा। ए राम गामे मा पेटेच संत। हा। ऊ माहुरा छोडन आवत। हा। उदा श्री हरी हाजर छ रे। जत भगवानेरो गजर। उदा श्री हरी हाजर छ। महाराज, वो मावरे मा बेटे मंत। वा, वा। रामगामेम बेटे छ संत। संत बेटे छ रे। महाराज, हा। आज रामगामेम जान देखो नी, कतरा भला देवळ बंदे छ। वा, वा, वा। संत, महासंत, राजा महाराजा बेटे छ महाराज। राजा महाराजा बेटे छ, हीरा सिंग महाराज वजाळेम लिया महाराज। वंदुर नामेती कवडाई तम तन मन धन अर्पण करो। अर्पण करो। कवडाई काळ आरो विय। छेटी चल जावछ। भले आदमी हो, म पेल माळे बोलतो वेतो। हा। एक छोरी मरेन आरी रे। मरेन आरी। डोकरार नामेर अंगारा लागो। मार साडू रे छोरी रे महाराज। छोरी बाटी खायेन लगी। हा। अरे, शक्ती छ ओर भक्ती छ। हा। नी तो खेलेवाळी मक्ती छ रे। काई छ महाराज। वा, वा। नामे घेती, नामे उदरती, नामे भूत भविष्य पळती। पळती रे। ओर नामेती छोरी मररी ती कोण जीवत वेगी महाराज। जीवत, वा, वा। अरे भजन को। काय को? भगवानेरो। होता रे हरे आदर जर। सेन पोसेवाळेरो। जर जर। होता रे हरे आदर जर। महाराज। हा। हमारो परम पूज्य हीरा सिंग जी महाराज। वा, वा। रेवाळो रामगाव खेकड़ी। वा। ये भजने पर। हा। वंदूर सामुती। हा। आपणेन तन मन धनेती 101 रुपया दान मळो महाराज। वा, वा। धन्यवाद, धन्यवाद। हा। आपण आब। हा। आज अबे ताई बापून बला लिदे। बला लिदे। याडी बला लिदे। बला लिदे। वंदूर नामेर गजर कर दिने। कर दिने। तरी जगेर मालम तो भगवान सेवालाल महाराज, जगदंबा याडी, जेतालाल महाराज। वा, वा। अब वंदूर लार लार। हा। वंदूर लार लार आपण संत महासंत, हा। सुकालाल महाराज। हा। वंदूर आंगले जायेर छ। छ, छ। ओर लडी आपणेन आता सादर करेर छ। वा, वा। तो ओर सारू म सेन विनंती करू छू, ओर लडी चालू करू छू। हा। जय सेवालाल, जय सेवालाल। वा। पोरी राधेरो। हा, हा। सपनो आयो। सुगा सपनो आयो। पोरी राधेरो। देख, देख। सुगा सपनो आयो। सुगा सपनो आयो। रामे घरे रे गरुण परवाना आयो। सुगा लाल बोलो। राम गजरी। देख, देख। गरुण जानो आयो। सुगा जाणो आयो। मारो जगदारू। देख, देख। उडन बेडो आवेगो। सुगा बेडो। मने रे, मने मा। हा, हा। सपनेरो भोग करो। सुगा गोगए करो। बड़ी बरभाती। हा, हा। सूरज उगमे लागो। सुगा हा, हा। गरु मारो हाग। मारो। हाग मारो। महाराज। हा। भगवान सुकालाल महाराज। वा, वा। खादो पीदो निंदेम सोगो। सुतो वेरो। अधरात आंग, अधरात पाच पडगी महाराज। वा, वा। खूब कडूको सपनो आयो। सपनो आयो रे। हे रामे घरे बलाणो आयो। देख। राम कचेरी जाणो आवगो। जाणो आवगो। महाराज असो कडूको सपनो आयो, बार फडफडान उठन बेटो वेगो। हा। बेटो वेर बाद। चारी वरती विमान हुबे रे महाराज। हुबे रे महाराज। ए सुका। हा। अरे सुतो वेरो जी केलागो, रामे घरे परवानो आयो तोन आणो लागच। हम ले सर्व आयचा। वा, वा। जना? हे। सुकालाल महाराज बेटो बेटो विचार करो महाराज। वा, वा। हा, बडी परभाती। हे। सूरज उगवेन आव। हा। बाजूम घर रगत भाऊ वरत्यारो। हा। वो भाऊ वरत्यान हाक मार। हाक मार लिदो। अन वो सपनेर आंगेर वगम क महाराज। हा। तो कुकरन कर। हा, के मालम गाय पूरो महाराज एक छोड़ दीवणा। ये लडी पर मार भेनेरो छोरा मारो भाणजो। हा। सुकालाल पवार। वा। वोर सामुती 21 रुपया बहुमान मळो। सुका महाराज लडी छ करन देरोज महाराज हुई बी। पण एक हातेती दिनोच ढेर। हा। पण सेवा भायान चार चार हाते देवाळा छ। वा, वा। हमारो, हा, दत्ता भाऊ आडे, हमार फुफीर छोरा, फुफीर बेटा भाई। हा। वंदूर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान मळो। हा। उ एक हाते दिनो, वन हजार हाते दिया। जरूर। करन। हा। भाऊ वरत्यार। दे। वदन चलो। जारो। परजा चलो जारो। हात जोडन। हा। बापेरे कन हुबो। वेरो। परजा हुबो वेरो। बोला, बोला, रोज बापेना। बोला, बोला, रोज राव। परजा मारो। सण सण बापू मारी। वात सणले राव। परजा माले बा। कसेन बलायो बापू मना। कसेन बलायो राव। सुकालाले बा। महाराज। हाव। ये भद्रे परिया। हाव। मारो सगोज भेनोई। हाव। वोर नाम छ बाबाराव महाराज। हाव। रेवाळो विटाळा। वा, वा। वोर सामुती 21 रुपया बहुमान मळो। वा, वा। एक हातेती दिनोच। हाव। दोई देवडी वावरात पण हजार हाते देवा सेवा। दिये, दिये, दिये। महाराज। ये। सुकालाल महाराज। ये। भाऊ वरत्यान हाक मारो। मारो, मारो। हाक मारते के साथ। हा। धाटू आव। वा, वा। हात जोडून हुबरेगो। हुबरेगो। बापू। ए। काई लागो तम कसेन बलाय? कसेन बलाय कला केन बता। तमेन काई संकट आवगो? हा। जब हमें तो केन बता कला बापू। हा। हमें जागे पर। हा। सुकालाल महाराज। हा। तो भाऊ वरत्यान आंगेर वगम कच महाराज। वा, वा। तो कुकरन कभी। हा, के मालम गाय पूरो महाराज एक छोड़ दीवणा। मार्गेती। वा, वा, वा। अरे जलमे परानी रे कौमार गमत लागो रे। पाप करन रे माता पिताना दगे मत पालो। अरे जलमे परानी रे कौमार मत लागो। अरे। भजन काई को? सुमार्गेती जलमे प्राणी। हाव। कऊ मार्ग मत लागो। लागो, लागो। महाराज, काई को भजन ई? काई को? अरे, आछे मार्गेती आयेची। आछे मार्गे। आचो करे सारू आयेची। आयेची रे। केनी काणो करे सारू कोनी आ। कोनी आ। तोती वेतो विये। तो कर। आचो कर। हा। नी तो भला मत कर। भला मत कर रे। हनु स्वामी केरो महाराज, वाह, वाह। महाराज केरो। वाह, वाह। केरी वेतो आचो कर। हा। नी तो भला मत कर रे। घडेवाळे कन भारी कला छ। हा। कैक आछे कैक भला छ। भला छ। नी तो, हा, जलमो जलमी माते पापेरो डाला छ। डाला छ रे। एक दन खुटीमा शेला छ। महाराज, एक दन खुटीमा शेला रेवाळो छ। वाह, वाह, वाह। ओर सारू, आपण आछे सारू आयेचा। हा। कारण काई को? काई को? विश्वास देन, हा, गळो काटन रे सावकार मत वेजो। वाह, वाह। खरे घामेरो रे कमायो पिसा चोरू ना मत दीजो। महाराज, काई को भजन? काई को? हवाल तम सांभळेनी? सांभळली रे। विश्वास देन गळो काटन सावकार मत विजो। मत विजो रे। खरे घामेरो कमावे पिसा चोरून मत दीजो। चोरून मत दीजो। महाराज, हा, जो आपण कष्ट कर कर मरगे। कोडी कोडी जमायचा महाराज। वाह, वाह। चोरून मत खाय दो। खाय दो, खाय दो। अरे, जर वेतो वेतो केरी आचो करो। कर। केरी छोरी बाळा नारी तो हातभार करो। हातभार। केरी छोरा नोकरी नारी तो ऊपर चढाव। अब तो महाराज वेरी वेतो नाश कर नाकच पेले। कोनी, कोनी, हानु भजन करे। हानु भजन करो। हा। कोनी, हमार गामेर चंपत नायक कोनी करो ना? हा, हमारो कोनी करो महाराज, असे हजार चक्कर। हमारो चंपत नायक असो करो महाराज। हा। केरी आरोज काई? हा। ओन लाटती जान लोट। भगवान देईरो तनी पचवाना। बाबू, 16 एकरे महाराज, क्विंटल रू केन कच महाराज? केन कच हो? उ मोठे मनेवाळेन दच। अच्छा, अच्छा। आपण जर कासरा आवरण रखाडे तो काई देई ना? देई, देई। कारण? हा। विश्वास देन गळो काटन सावकार मत विजो। हा। अनेक लोक वेगे चले गे। चले गे। मोठे मोठे राजा महाराजा चले गे। आपण जायवाळा छा। जायवाळा। पण वसो काम कर मत जाव। कोनी रे। कारण, हा, घणो वे जाय रे। हा। अरे ज्ञान तमन गर्व मत करजो। गुरु छ माता पिता पराणी। ओरो वचन मत छोड़ो। महाराज, ये भजने पर, हा, मारो फुफा, हा, रामगामेरो शेख कारभार संभाळेवाळो। वाह, वाह। सारी टाळेरो, नानक्या मोटेरो। कारभारी। केरी दक्षक छ काई भा। वाह, वाह। केरी वाया वादना वदाना छ काई भा। अच्छा, अच्छा। वो मैं रूडी मारन धासेवाळो। धासेवाळो खोळो करताणी। मारो फुफा आडे। हा। ओर सामुदी ये भजने पर 51 रुपया बहुमान मळो। वाह, वाह। उ एक हातेती दिनो। हा। पण सोमाला ओन 1000 हातेती दिये महाराज। हातेती दिये रे। आपण काई घ्यावाल महाराज? हा। घणो वे जाय ज्ञान तमने गर्व मत करो। मत करो। गुरु छ माता पिता पराई, ओरो वचन मत छोड़। छोड़ो, छोड़। महाराज, हा, वाया माई डोकरी बोल मेली आपणी। काई बोल? छोरी पोरी बोल मेली। हा। तारी भाई भोजाई दळगे जू। तू दळला। हे, हे लाडा। हे, हे लाडा। आपण याडी बापे कनती हुनेर छा आपणनी। अच्छा, अच्छा। भजन बोलेरो, काम करेरो, खायेरो, पियेरो, कु रेरो। वाह, वाह। इसे याडी बापे कनती महाराज। हे। कारण, हा, तुकोबाराय काई को? काई को रे? आपण तरले नवेशे तवल, हा, दुज्याशी तारी तो खराब नाही। वाह, वाह। ज्ञान भक्कम छ। अच्छा, अच्छा। पण तार कनती जर दुसरे काही व्यक्ती तयार वेतो वे। तो काई हरकत छ रे? वन करकत महाराज। वाह, वाह। कारण, हा, तुकड्या दास, हा, यू कर केगो ना जलम मरण चुक जाय। वाह, वाह। अरे जे मार्गेती लागू तरगे ओ मार्ग मत छोड़ो। महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज केगो। केगो, केगो। काई केगो छे महाराज? तन मन धन अर्पण कर दे। तार 84 चुक जाय कला। काई फरक पडेवाळो छेनी। देख कला, पण जे मार्गेती लाखून तरगे वो मार्ग मत छोड़। छोड़ मत। बाप दादा केगे आपणे बेटा। हा। ए बेटा, बापुरो नगारा वजाते रीजो। वजाते रीजो। हा। बापुर देवळे मा भजन बोलते रीजो। बोलते रीजो। तमा पर काळ कोनी आवे। आवा। आज महाराज जे गामे चक्री वादळ आवे, हा, ओर नगारा वाजगो। तो टळ जावच। छेटीन जावच, छेटीन। जरूर, जरूर। सुदो जर रोडेती आरो विये, वा, वा, तो बगल देतच महाराज। जरूर। आवडी शक्ती जेर माई। शक्ती छ। कारण, हा, भाऊ दोवड ध्यान प्रभु मानो न गाई बोला रोजरन। भायो काय बोलो। साळू सुका लाल बोलो। रामे घरे रे। वा, वा। मन परवानो आयो सुजा। आयो। राम गजरी मन जाणो आयो। सुगा लाल बोलो। माडीर उमारीना जावे सुगा लाल बोलो। जेतालालेना मारी खबर के दो सुगा हालो बोलो। महाराज, भगवान सुकालाल महाराज भाऊ वरत्यान केन लगो। केन लगो। देख रे लागो भाऊ। हाव। रातेन खादो पीदो नींदेम सोगो। सोगो, सोगो। अधरात आंगे अधरात पडगी। हाव। जना? हाव। पाच पडे बाद मन खूब कडूंगो सपनो आयच। वा, वा। मन के लागो, रामे घरे परवानो आय। वा, वा। राम कचेरी मन जाणो लागत। जाणो लागत। करतानी म तोन बलायच भागला। वा, वा। ठीक छे बापू, काई गोर छे का? सत्य मनक्यान ऊ सपनो आय महाराज। तो तू के लागो, ये चंपत नागेश्वरी को नायक, हाव। सोबतेम लेला। लेला। अन उमरीन जो। जो, जो। अन मारो संदेश, हाव। जेतालाल महाराजेन केदे। जेतालाल महाराजेन केदे रे के लागो। महाराज, भगवान सुकालाल महाराजेरो, भगवान जेतालाल महाराजेरो रिसणो रकण कचलो। रिसणो छ, छ। पण, हाव। शेवटे पर, हाव। आखरी स्टेपे पर, तम भाईपणा कती दुश्मनी करो, हाव। पण एक दन भाई काम पडत महाराज। पडत, पडत, पडत। कारण डोकरी डोकरा केगे। केगे। डोकरी डोकरा केगे, बेटा, हाव। खोटो पिसा रूठो भाई। हा, वेळा वक्तेरो साई वेरे के लागो। एक दन भाई काम पडत। जरूर। आज कतरी कुस्ती रमोता। हाव। पण कुस्ती रमेर बाद, हाव। जे देल फाटत महाराज केर सारू, वा, वा। भाई सारू। भाई सारू। हमारो रमेश, हमारो रमेश भाऊ आरे, ओर सामुती, हा। तन मन धनेती, ये भजने पर 91 बहुमान मळो छे, हा। ऊ एकच हाते दिनो छे। वा, वा। पण भगवान सोमालाल महाराज हर हाते दिये महाराज। दिये, दिये। अशा तरीकाती, हा। भगवान सेवा सुकालाल महाराज, हा। भाऊ वरत्यान मेल दिनो। मेल दिनो। जना, हा। भाऊ वरत्यार उंबरी री वाट जाओ। परजा चलो ए जारो। जाव दूजे दिन। देख दे। राम रामी करो। परजा राम करो। गोगा करे लागो जेता भाया। गोगा करे लागो राव जेतालाल भा। बोला बोला लागो भाऊना। बोला बोला रोजा राव। वाद। परजा वाजा साळो। किम आय जोरा भाऊ यार। किम वा, वा। लाल बोलो। भाऊ वडा द्यारा बाबेना काई बोलो जेदा लाल बोलो। सामळ बाबू मारी वाद। परजा। परजा। हालो बोलो। सुका भायार तमेरा याद करो परजा। हालो बोलो। घोग करे लागो जेदा भाया। घोग करे लागो राव। जेदा लाल भा। महाराज, भाऊ वरत्यारो प्रश्न पूछेन लागो जेतालाल महाराज। वा, वा। भाऊ, आज येतानी केलागो मार सामू आय कोनी तर। आय कोनी। आज काई वेगो केलागो। काई कारण छ? बापू, हमें तमारे सामू सुका भायारो संदेश लेन आयचा केलागो। वा, वा, वा। काई लायचो केलागो। सुका भायारो अतरा केलो बापू केलागो। हा। अरे बाटी खाणो कला उमरी गडेरे माई। हा, हा। अन हात सुकाणो कला पोरिया गडेरे माई। असो संदेश लायचा बापू केलागो। असो संदेश केलागो, आंगेर वात काई बापू हमेन मालम छे। भगवान सुकालाल महाराज तमारे सामू मेलोच बा। वा, वा। तमेन याद किदोच केलागो। वा, वा। हनु केते बरोबर। आज जेता भाईन वाटेल लागो, आज मार भाई पर काईतरी संकट मोटो छ केलागो। कळजो धडधड करेल लागो महाराज। एक भाई वाळा। रिसनो जरूर छ। वा, वा। रिसनो? जरूर छ। पण संदेश जाय पर घबऱ्यागो माटी। घबऱ्यागो। हा। काईतरी काळ छ बा केलागो। हवे जागे पर जेतालाल महाराज सारी टांडेन भेळा करतानी वाजा गाजाती पोऱ्या गडेन जावच। तो कुकरेन जाव भेळा। मालम पुरो मारा तू। जाय पकेरू घर केरो रे। अरे चलो जाय पकेरू घर केरो। जाय पकेरू घर केरो रे। चलो जाय परार घर केरो। महाराज, भजन को वड जाय रे पकेरू घर केरो। चलो जाय पराण घर केरो। चलो जाय रे पराण घर केरो। भगवान सेवालाल महाराज, जेतालाल महाराज सरीक लोक। चले गे, चले गे। सुकालाल महाराज सरीक लोक। चले गे। सोमालाल महाराज सरीक लोक। तीन तालेम नाम चलायवा लोक। वा, वा, वा। वंदन कोनी छोडी महाराज। छोडी कोनी, छोडी। ई घर आपणो छेनी। छेनी, छेनी। ब्रह्मानंद स्वामी केगो छ, चलो, चलो, सखी घर जाना। हाँ। पिया भेज दिया परवाना। परवाना रे। करण, वसो परवानो सुकालाल महाराज आय महाराज। करनी भजन काढोच म। वा, वा। अंतकाळ संसारेरो बेडो, ब्रह्मदेव वन जोडो। वा, वा, वा। कोडी रे कोडी माया जोडी, जन्मेरी ताडा तोडी। जाय पकेरू घर केरो। अरे चलो जाय पराण। काळ संसारेरो वेडो। ब्रह्मदेव वोन जोडो। कोडी रे कोडी माया जोडी। हा। जलमेर तारा तोडी। तारा तोडी रे। महाराज, आज हमारो चंपत नायक काई करमेलो छ? काई करमेलो? घर बांधेलो बदला दी बदला। हा, हा। घरेम जान बेसगे, एकले मनक्या 10-10 मनक्या दिखा। वा, वा। कवडा घर वेगो महाराज? अच्छा, अच्छा। कवडा वेगो? पण एक दन, छोडन जाणो छ रे। एक दन, कुण तारो वाली, कुण तारो बेली, कुण रखवाली? वा, वा। तारे कल्पेन लाग जाय किली रे मनक्या, चाबी रे सजना। वा। सुनी रेगी तार हवेली। हवेली। एक दन हली रे, हवेली सुन रेवाळ। अच्छा, अच्छा। तार कल्पेन चाबी लागेवाळ छ। हा। करन आतू सतायो, जातू सतायो, मायामा पसतायो। वा, वा, वा। अंत काळ तम शोधन देखो, सब झूठो पसारो। अरे डगर जाय। महाराज, आतू सतायो, जातू सतायो। मायामा पछतायो रे। मायामा पछतायो। वा, वा। अंत काळ तम शोधन देखो। वा, वा। सब झूठो पसारो छ। पसारो छ। आज माटी घरे माई, हा। छोरा बीमार छ। अच्छा, अच्छा। दात कोनी उलरे महाराज। हा। कतराई लाख रुपया लागे ते कच। हा, पिसा। तरी म छोरान जमाई साहेब रुको नी। वा, वा। महाराज, जेरकन रुपया नहीं है, हा। जो मनक्या खूब गरीबी में है, वा, वा। वो मनक्या मरे शिवाय रेनी महाराज। मरे शिवाय रेनी हो। आज आयो जमानो वलटो छ, हा। ई जग सेती रूटो छ, हा। आज रुपया सेती मोटो छ। मोटो छ रे। महाराज, रुपया सेती काई नहीं। काई नहीं। आपण आत कोनी आन बेटे बगर रुपया। वा, वा। कारण आज हमारो माटी, वा, वा। ओर नाम छ चंपत नायक। महाराज, आबज केरो म हिसो पाडू, तू गोडेर दाबरो छ, म्हणजे पिसा कोनी, खूब चतुरो छ महाराज। वा, वा। पण वो का केरो छ महाराज हानू? हा। मारो नाक हारी हारी नोट देरो छ। हा। पण तो हारो बोर कोरो कोनी काई? वा, वा। कारण तमेर कोई भुरी भुरी नोट बद्दो कोई। वा, वा। म्हणजे एवढी भुरकाड पड जावे ना। हा, वा। कारण, हा, वा। मटी को पुतळा मटीम मळिया, फेर जलम कोनी आवे। वा, वा। सोने सरीकी काया आपणी अग्नेमा बळ जाय। बळ जाय, बगेरो घर केरो जाय। अरे डगर जाय। पराण घर केरो जाय। महाराज, हमार चंपत नायक दी पोत छ। एके नाम भोला छ, एके नाम कुणाल छ। वा, वा। महाराज, वो दोई पोते सामुती नानक्या नानक्या से वो घर काई चलो गो। वा, वा। भांडे एकमेक चाल करते, चाल फुले बना जाऊ, धास कदा नाही, असे म्हणजे करेवाळ महाराज। वा, वा। मार सारू 51 51 रुपया बहुमान दिने छ। दिने, दिने। जय सेवालाल, जय सेवालाल। वा, वा। महाराज, मटी को पुतळा मटीम मळिया। हा। फेर जलम कोनी आवे। आय नाही, आय। सोने सरीकी काया आपणी अग्निमा बळ जाय। अग्निमा बळ जाय रे। महाराज, हा। सोने सरीको जीव मळो छ रे। मळो, मळो। काया है सोने की, सोने की, बार बार नहीं। बार बार नहीं आने की रे। एक डाव चाले, हा। म्हणजे होटो आयवाळा छे नी। सतरेन कुचू नायक दारू मत पीतो जो करन चल जाई, पण माने नी। कोनी माने नी बाबू, ओर सवय छे नी महाराज। हा। जे मनक्या जेमाई जान पडगो, जे मनक्या जेमाई जान पडगो, वा, वा। ओर आदत भुलाय नी महाराज। भुलाय नी, भुलाय नी। करतानी, तुई केतो तो मारो, मारो, कोई छे नी तारो। वा, वा, वा। मारन झटको यम ले जाय, घर ठालो कर जाय। घर जाय, बगेरो घर केरो जाय। अरे डगर जाय। पराण घर केरो। काई को महाराज? तुई केतो तो मारो, मारो। हा। कोई छे नी तारो। छे नी, छे नी। महाराज, हा। संकटे पर आये था। आये था। मनक्या आप संकट आगो। हा। स्वतःरा स्तुरी, बेटा, बोडी, नात्या, पोत्या, कोई दादा री हेत करी महाराज। छे नी, छे नी। जना संकट आगो, हा। दादान केन लाग, दादा तारो तू देख। तारो तू देख रे। काई कहते महाराज? हा। तारो तू देख। हा। संकटे कोई आये नी, ब्रह्मा स्वामी केमेलो छ। हा। मन भाया है, मन भाया है। हा। श्री कृष्ण मेरे घर आया है। आया है। कना महाराज? कना। जो मनक्या संकटे पकडागो, हा। वो तसे भगवान उपस्थित होते। अच्छा, अच्छा। आज म भजन बोल रो छू। हा। मार लारे देवी मनक्या छे नी महाराज। छे नी, छे। सेवालाल महाराज, सोमालाल महाराज, जेठालाल महाराज, असे देवेर अवतारे बेठे छ। वा, वा। मन आत्तानी लायच। जरूर। म वंदूर आभार छू महाराज। वा, वा। हार्दिक अभिनंदन मार तने मने दिया, वंदूर अभिनंदन करू महाराज। वा, वा। कारण, हा। वाजा पुंगी बंद वे जाय, मर्दान साज चढाय। वा, वा, वा। नरदेही आलो चालो राजा, हनु हदेरो वाजा। भर जाय, बगेरो घर केरो जाय। डगर जाय। पराण घर केरो। हा, महाराज, काई के? काई के? वाजा पुंगी बंद वेजाय, मर्दान साज चढाय। साज चढाय। नरदेही आरो चालो राजा, हनु हातेरो वाजा। हातेरो वाजा रे। महाराज, हाव। 3.5 हातेरो देह छ। वा, वा। नऊ इंद्रिय छ। वा, वा। दसो दारे भगवान भेटो। भेटोच। ये दसव्या दारे माईती, हा, निकळन जर चलो गो। चलो गो। से बंद पड जा। बंद पड जा। एकी कामी आयेनी। एकी कामी। कारण, हा, नरदेही आरो चालो राजा, हनु हातेरो वाजा। वाजा, वा। ई चालो महाराज, वा, वा। संत महासंत केन चले गे। के गे, के गे। काया चले सोनेर। हा। पण होटो आयेवाळ छेनी। छेनी, छेनी। वर सारू, हा, आपणेन जायेर छ। जायेर। कारण सुकालाल महाराज, हा, शेवटी भाईन याद कीधो महाराज। कीधो, कीधो। आज, हा, शेती मलखलन रेरो, वा। शेती बोलन जायरो। जायरो। संत को, हा, ई मुंडो दिनो छ। हा। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेमाचा विसावा। हा। प्रेमे बिना कोई कन आयेनी महाराज। आयेनी, आयेनी। करतानी, हा, मने रे मने मा, हा, जाती घोगा काढो। जेदा घोगा काढो। भाऊ वरदान। देख, देख। जाती काई रे बोलो। जेदा काय बोलो। कुणासी देरो, हा, सुखान सगळो पायो। जेदा लाल ए बोलो। महाराज, भाऊ वरदान केन लागो जेठालाल महाराज। निरे कलागो भाऊ, तम कलागो मारे सम कनाईच कोनी आये। वा, वा। आज कलागो राम रवला करतानी। जरूर। सुकालाल महाराज याद कीधो, केरे तो कलागो। हाव। काई वेगो कलागो सुकालाल महाराज, काई संकट आगो कलागो। बापू कला आंगेर वात हमेन केतु आयेनी। बापू। हाव। ऊ वरोवर मालम। हाव। तारो तोन मालम। तारो तोन मालम। हम तमार हुकमेर ताबेदार छा बा। अच्छा। हमेन काई मालम छे। काई मालम छे। हमेन कलागो बापू कोच कलागो। हाव। कि जतीन जान को। हाव। बाटी खास उमरी गडे मा। अन हात धोयस कला पोरिया गडे मा। आवडा संदेश लेन आया बापू। वा, वा। तमारे सारू कलागो। आवडा भला संदेश के पर महाराज। हाव। जेतालाल महाराज थांबे। थांबे। थांबे जागे पर। हाव। जेतालाल महाराज रसोयान बलावच। हाव। अन वोन आंगेर भगवानी कत महाराज। हाव। तो कुकरंग कबे हा के मालम गाय पुरो महाराज कोण देवळा। वा, वा। चरणे मारो शिरा। आहा। मेलू जु बाप तीन लोक करतार। राज्य मा माया से दे राज। अरे वैकुंठ मध। जादू देव घरेरो राजा। वा, वा। याडी जगदंबारो वा। आजा, आजा, वजारो जबालाल। हा। जेदा आ गए मारो। ओई रसोयाना जदी गायरा बोलो। हा। जेदा गायरा बोलो। सना सामळा। रसोया मारी वात सामळो। जेदा लाल बोलो। तांडे वाळेना जलदी भेळा करो। जेदा भेळा करो। वाट जलली दो तांडेरी। वाट जलली दो राव। महाराज, हा। भगवान जेतालाल महाराज, हा। रसोयान कन बला लिदो। बला लिदो। आता हुबरेगो। हुबरे। हात जोडेन अरदास किदो। वा, वा। बापू, काई बाबा तम कशेन बलायो छो? कशेन बलायो? काई काळ आगो कला तमेन? हा। कोनी, कोनी कलागो, रसोया सामळ कला। अरे सामळ रे कलागो। अरे सुका भाया मारा जर बलाव आयचं। हा, मारो करतानी, भाई याद किदो छ। करतानी, हा। मन जायेर छ। वा। म एकलो जाऊनी कलागो। हा। सारी तांडेवाळी भेळा कर भागला। किदो, किदो। जना, हा। आंगच को तो भजनेवाळी बलायस करन। हा, वा। पण रसोया काई किदो महाराज? काई किदो? सारी तांडे फरी आयो। हा। सारी तांडे केन डिगरी आयो। केन डिगरी आयो। देखो भाग लागो जल्दी जल्दी ताबडतोब। हा। जेतालाल महाराज तमेन याद किदो छ। किदो, किदो। करतानी महाराज, हा। सारी तांडेवाळ, हा। उपस्थित वेगे महाराज। वेगे, वेगे। जना, हा। जेतालाल महाराज काई किदो महाराज? काई किदो? गंगा सागरेना। वा, वा, वा। जदी भिडा लिदो। जेदा भिडा लिदो। गंगा सागरे पर। वा भाई वा। असवार वेगो। जेदा पार वेगो। वर परर। वा, वा। जदी देगे लागो। जेदा देगे लागो। भजने वाळेना। वा, वा। जदी गाई बोलो। जेदा गाई बोलो। थाळी नगारारो। वा, वा। वाजा चालू कर दो। जेदा लाल बोलो। महाराज, जेतालाल महाराज, हा। गंगा सागर भिड लिदो। भिड लिदो। भिडेर बाद, ऊपर असवार वेगो। वेगो, वेगो। असवार वेर बाद महाराज। हा, हा। वर पर देखो। देखो। कि मार टांडे कोई भुलागे छ काई भा। अच्छा, अच्छा। कोई बाई पोरी भुलागे छ काई। काई डायसाणी भुलागे छ काई। हा। करन वर पर देखो। वा, वा। हा, करो कलागो, थोई रंग वाजो चालू करो कलागो। वा, वा। महाराज, हा। सारी टांडे भुला, भजनेवाळ भुलिया। वा, वा। जना, हा। भुलियार बाद धीरे सारी टांडे भेळा किदो। किदो, किदो। पण जे मार आगाडिया लोक छ कलागो। हा, हा। वंदू भुलिया। भुलिया। ताबडतोब ला कलागो बोला। वा, वा। महाराज, हा। जो तेरो अवतार जेतालाल महाराज, हा। भजनेवाळे हरद लगा आगाडी। वा, वा। सारी टांडो तो भेळाच किदो, पण भजनेवाळे पहिले। वा, वा, अबे। महाराज, जेता बा, सेवा बार, भजन छे विधी छी। हा। वा। तो अब महाराज, हा। अबेर लोक काई केरे छे? काई केरे? जाय तो थोडा भजन, भजन प्रचार होणी केरे। हा। हनु के काई बा महाराज? जबेली, जबेली। आज मी महाराज, म रामगामेन को। 3 मिनिट रह गए, 3 मिनिट। हा। रामगामेन को महाराज। हा। भगवान सोमालाल महाराज पागडी। दे। वाजा गाजाती देवळे माईती रामगाम डोलीम लाय महाराज। वा, वा। करतानी, हा। अब, हा। आपण 3च मिनिट रह गए कते। वा। करतानी लडी गाई धुरान जाईन महाराज। हा। करन। हा। तारी माया ग येनी भगवान रे। वा, वा। तारो भेद ग येनी भगवान। तारी माया ग येनी भगवान। तारो भेद ग येनी भगवान। महाराज, तारी माया कळेनी भगवान। भगवान। तारो भेद कळेनी भगवान। कळेनी रे। महाराज, जीवे माईती जीवन छ र तारो। वा, वा। जीवे माईती जीवन छ र तारो। ओन कुण खरायो परायो तारी माया कळेनी भगवान। तारो भेद कळेनी भगवान। महाराज भजने पर, हा। मारो फुफीर बेटा भाई गोपीचंद महाराज डोलारी देवी। हा। ओर सामुती, वा। तन मन धनेती 51 रुपया बहुमान मळो। जरूर। ऊ एकच हाते दिनो छे, सेवा भाया हजार ते दिये। दिये, दिये। महाराज। महाराज, झटको आको तो जार ते। जीवे माईती जीवन तारो, ओन कुण खराय, कुण पराय। वा, वा। महाराज, हा। जना आपण 9 महिना 9 दन याडी गर्भे वसापत किदे। वा, वा। ऊ याडी, हा। भगवाने कती हवा मांगी, हा। भगवाने कती अनपाणी मांगी। मांगी, मांगी। आपणे माई पुराई महाराज। इंडा माई छ र पशु पराणी। वा, वा। इंडा माई छ र पशु पराणी। कु घालो रे नारळे मा पाणी। तारी माया कळेनी भगवान। अरे तारो भेद कळेनी भगवान। महाराज, हबाल भजनेम के आपण। इंडा माई छ कलागो पशु प्राणी। प्राणी। वो इंडा माई सुई टोचन तो जावच काई? जायनी। काटा भंजन भंजच काई? भंजेनी रे। आवडा एर माई गर्भेर माई भगवान जीव आत्मा प्राप्त करून महाराज। वा, वा, वा। कारण के लोक, हा। देवाची करणी नारळात पाणी। हा। सेवा भायारी महिमा वेली। सोमालालेरी महिमा वेली। हा, हा। कधी तावडो कधी चेंडी। तारी माया कळेनी भगवान। अरे तारो भेद कळेनी भगवान। बाबालालेरी महिमा वेली। मोती बाणेरी महिमा वेली। वा, वा। कधी तावडो कधी चेंडी। तारी माया कळेनी भगवान। अरे तारो भेद कळेनी भगवान। जय सेवालाल। सेवालाल महाराज की, जेतालाल महाराज की, सोमालाल महाराज की। बोलो रे भाई सब संतन की। राम राम, राम राम, राम राम। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। बापू जय सेवालाल महाराज।